कुआं छेरिया बरगांव से। ये कौन से जिला होथे? ये कवर्धा जिला है अपन। अच्छा, पूरा बताओ ना, जिला और तहसील आपके का है ना, ये हमन सुने नहीं है ना, हमन ये क्षेत्र का आदमी है। हमर जिला है कबीरधाम, तहसील कबीरधाम, थाना सहसपुर लोहारा। आप मन ह रोज कथा सुनथो शिव महापुराण ला? हाँ, मोबाइल के जरिए सुनत रहेन। अच्छा। आज आए हन। अच्छा, आज आ हो। हाँ। तो आप मन अब रिहू जो बाकी दिन बचे वाला कि आप मन आज घर जाहू? हमन नजदीक के ना, वो आबो। अच्छा, के किलोमीटर है यहाँ से? यहाँ से हमर गांव 15 किलोमीटर है। अच्छा, 15 किलोमीटर है। और जो शिव महापुराण में जो उपाय बताथे, ओला आप मन करथो, जो उपास उपास हो, सब चीज आप मन करथो कि नहीं करथो? हाँ, बिल्कुल करथन। बिल्कुल। हाँ। तो बोल दे, हर हर महादेव। हर हर महादेव। श्री शिवाय नमस्तुभ्यम। श्री शिवाय नमस्तुभ्यम। श्री शिवाय नमस्तुभ्यम। हर हर महादेव। तो श्री शिवाय नमस्तुभ्यम। श्री शिवाय नमस्तुभ्यम। हर हर महादेव। तो संगवारी हो, आज हरे शिव महापुराण के सातवां दिन, और सातवां दिन के अभी जो मैं आप मन ला वीडियो दिखात हूँ, ये शाम को लगभग 5 बज गए हे और 5 बजे मैं ये ब्लॉग वीडियो बनात हूँ। तो संगवारी देख सकते हो, ये हरे मेन कथा स्थल, जहाँ अभी अगर आप मन शिव भक्त ला देखे के कोशिश करो या भीड़ ला देखे के कोशिश करो, तो आप मन ला भीड़ नहीं मिले, काबर कि आज जो है कथा मॉर्निंग में चालू हो गई रहिस हे और लगभग 12 बजे कथा समाप्त हो गई रहिस हे। तो संगवारी हो, अभी सब जो भी शिव भक्त मन दूर दूर से आ रहिस हे, ओमन सब अपन अपन घर चले गए हैं। और अभी आप मन ला मात्र कचरा के अलावा कुछ ज्यादा दिखे नहीं मिले। देख सकते हो संगवारी हो, यहाँ के कतेक ज्यादा कचरा हो गए हैं। देख सकते हो, यहाँ बहुत सारा झिल्ली वगैरह पड़े हवे। और ये जो कथा स्थल है, अगर आप अभी देखो तो आप मन ला केवल यहाँ अधिक से अधिक मात्रा में आप मन ला कचरा दिखाई दिही, झिल्ली दिखाई दिही। और जेन भाई मन हा जो भीड़ ला देखना चाहत हो, तो ये वीडियो ला पूरा देखो। आप मन ला मैं ड्रोन के शॉट ले हों, जेन टाइम में बहुत ज्यादा क्राउड रहिस हे, ओकर वीडियो ला आप मन ला ड्रोन कैमरा के माध्यम से जो शूट होए हे, वो वीडियो आप मन ला देखे ल मिलही। तो संगवारी हो, ये वीडियो ला पूरा देखो और जे सातवां दिन के आनंद ला लो। तो संगवारी हो, देख सकते हो, ये मुख्य पंडाल के जो अउ छोटे-छोटे पंडाल लग रहिस हे, ओ हरे, अउ सब्बो तरफ देख सकते हो, पूरा कचरा, कचरा, कचरा दिखत हे। तो संगवारी हो, ये और संगवारी हो, आप मन ला वीडियो पसंद है तो वीडियो लाइक करो और चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करो। तो ये देख सकते हो, ये कचरा के है भंडार। ये है संगवारी हो गंडई के मेन पंडाल। देख सकते हो, मैं यहाँ मेन पंडाल के अंदर जो लाइट वाइट है तो सब बंद कर दे हैं, फिर भी आप मन ला एक दिखाए के कोशिश करता हूँ प्रॉपर। और देख सकते हो, कुछ कुछ जो शिव भक्त मन है वो ह अभी नहीं गए हवे, यहाँ अपन जगह में बैठे हवे। तो देख सकते हो ये, और यहाँ शिव भक्त के जो भीड़ लगे रहा है, यहाँ लाख, 10 लाख, 5 लाख, 6 लाख आदमी के जो भीड़ लगे रहा है, ये पूरा गंडई अभी सुनसान हो गए संगवारी हो। सुनसान बोले जाए तो अगर 10 लाख पब्लिक एक साथ आए, जब रोड में, जब यहाँ मॉर्निंग के टाइम या शाम के टाइम जो रोड रहा है, वहाँ रेंगे के जगह नहीं रहा है, लेकिन अभी आप देखो तो प्रॉपर दो बाइक, तीन बाइक एक साथ निकाल सकते हो, पूरा खाली हो गए संगवारी हो। तो धन्यवाद संगवारी हो ब्लॉग ला लास्ट तक देखे बर, और मैं अभी ब्लॉग ला यहीं एंड करता हूँ, और आप मन ला ड्रोन के वीडियो भी आप मन ला देखे हो, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद।